तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूं आपके अपन ज्ञानेश्वर साहू, अउ आप मन देखत हो पब्लिक न्यूज़ इंटरव्यू चैनल। तो संगवारी हो, अभी हमन उपस्थित हन बिलासपुर जिला के मस्तूरी विधानसभा क्षेत्र अंतर्गत आने वाले मल्हार से लगे हुए ग्राम पंचायत बेटरी म, जो कि आप मन पीछे बैनर म देख सकत हव, तपस्विनी भागमती देवी धाम लिखाए हुए हे। और यहाँ के हमन कुछ जानकारी लेहे बर आए हुए हन, जो कि काफ़ी दूर दूर से ग्रामीण मन तिर हमन ला जानकारी मिलिस हे कि वृंदावन, दिल्ली, महाराष्ट्र सहित अनेकों राज्य से यहाँ आते रहिथे कहिके। तो देर न करते हुए आवा हमन बेटरी गांव में स्थित माता जी के स्थल ला देखाबो हमन। तो साथियों, मैं आप मन तिर आशा करहूँ कि हमर चैनल में नया होहू तो सब्सक्राइब और फॉलो जरूर करहू, काबर पल पल के हमन वीडियो आप मन ला दिखात रहिथन। तो आवा हमन मंदिर में लेके चलथन, जो कि माता ह बैठे हवय काफ़ी कम उम्र म, जो कि 4 जनवरी 2010 से तपस्या म लीन हवय और यहाँ बैठे हवय। तो यही वो स्थान है, आप मन कैमरा के माध्यम से देख सकत हो। जय श्री राम। माता जी यहीं तपस्या म लीन है, आप मन देख सकत हो। यहाँ लिखे भी है, कृपया हल्ला ना करें। और यहाँ आप मन देख सकत हो, मैं कैमरामैन तिर बोलहूँ दिखाए, 4 जनवरी 2010 से तपस्या में लीन है करके लिखे हुए हैं। और वहाँ माता जी की नाम भी लिखाए हुए है, पूरा नाम है श्रीमती भागवती कश्यप जी, पिता के नाम है श्री रामस जीवन कश्यप जी, माता के नाम है श्री गंगोत्री कश्यप जी। और ग्राम के भी वहाँ लिखाए हुए हवय, ग्राम बेटरी, जो कि 16 साल की उम्र में भगवान शिव की तपस्या में बैठी है करके भी साफ साफ लिखाए हुए है। मैं बता देना चाहत हूँ साथियों कि 10 जनवरी 2010 से तपस्या में लीन है और बिलासपुर जिला के मस्तूरी विधानसभा क्षेत्र अंतर्गत आने वाले मल्हार से लगे हुए ग्राम बेटरी में स्थित है। और यहाँ जो कि मैं दिखा देना चाहत हूँ, लीलागर नदी के जो नदी है, वो नदी के तट में ही बैठे हैं और पढ़ाई करत रहिसे और पढ़ाई करत करत अचानक से यहाँ आके तपस्या में लीन होए हवय। ओखर माता पिता जी हर भी नहीं जानत रहिस, अचानक से पता चलिस हे तो आके यहाँ देखिस हवय। तो आप मन बने रहिहू हमर ये वीडियो म। माता के जो पिताजी हवय, उनखर तिर हमन जुड़बो और पूछताछ भी करबो, का हे, कब से बैठे हे और कुछ खाथे नहीं, कतेक टाइम तक बैठे रहिथे। तो माता तपस्विनी भागमती देवी जी के पिताजी हमर संग अभी जुड़ गए हवय। तो ये संबंध म हमन आज गोठ बात करबो, का कुछ समस्या हे, कहाँ कहाँ से आथे। तो बबा, आप मन ला जय श्री राम। जय श्री राम भैया। तो आप मन सबसे पहले अपन परिचय बताहू, वो माता जी के का नाम है, वो आप मन के? भागमती कश्यप। अच्छा। हाँ। और आप मन के का नाम है? राम सजीवन कश्यप। अच्छा, तो ये कौन से स्थान है, हमर दर्शक मन ला बताहू थोड़ा। अबे है एकदम आखिरी लास्ट छोर जंगल तो आए दिन लीलागर नदी के तट में बैठे हैं। अच्छा। हाँ, गांव बेटरी। अच्छा, अच्छा। मल्हार से माने 2 किलोमीटर दूरी। अच्छा, अच्छा। हाँ। तो बात करी पढ़ाई के, तो कतेक तक पढ़े हे माता जी? पाँचवीं पढ़े हे। अच्छा। पाँचवीं पढ़त पढ़त में भगवान ओकर बर लीन हो गे रहिसे। अच्छा। अब वो भगवान कैसे लंकेश ला के बैठा रहे थे, वही जाने अब। तो कब से बैठे हे माता जी यहाँ? 4 जनवरी 2010 के बैठे हे। अच्छा। हाँ। और कतेक टाइम तक यहाँ मतलब बैठे रहिथे? 24 घंटा? माने 14 घंटा ओला हिलना है, ना डोलना है, ना इशारा करना है, ना कुछ करना है। सिर्फ तपस्या म लीन रहिथे? तपस्या म लीन रहिथे। अच्छा। शाम के वही 8 बजे, 7:30 बजे उठही, अपन फलाहार करही, जी। रात में कुछ विश्राम करथे और सुबह 4 बजे अपन ध्यान में फेर लीन हो जाथे। अच्छा। हाँ। तो बात करबो माता श्री तपस्वी भागमती देवी जी के, तो इमन कतेक भाई अउ कै बहिनी हवय? अब इमन चार बहिनी हैं, तीन झन मन शादी होके चल दिए हैं, यही चौथा है। अच्छा। एकरे बाद में दो झन लड़का रहिस हे, तो एक लड़का ओदे फोटो मढ़े तेन ह खतम हो गए। अच्छा। अब एकर ले बड़े हर हावय, तो पुराना घर में रथे अब बेटा बहू मन। अब ओकरो मतलब आप मन के घर जो है, ए ह नो है, ओती बस्ती में है? बस्ती में है, बस्ती में। अच्छा। अब ये बैठे हे तेन ले अब इहें रथन, अब बहू मन डोकरी डोकरा। तो प्रसाद स्वरूप कुछ रात कन खान? अब रात के फल फूल जौन भी चढ़े रथे, वही ला अपन पावन करथे। अच्छा। हाँ। बात करबो यहाँ श्रद्धालु के, जो कि वीडियो बहुत सारा हमन देखे हवन, तो कहाँ कहाँ ले लगभग आए होही, आथे तो आप मन ला बतात होही। तो बहुत दूर दूर से आए हैं, गुजरात, महाराष्ट्र और बालागढ़ जिला, इधर बिहार, वृंदावन, दिल्ली। अच्छा। हाँ, दूर दूर से आते हैं वहाँ। अच्छा, अच्छा। तो जैसे कि माता जी के पिताजी तिर हमन गोठ बात चर्चा करेन, तो बताइस हे बिहार, दिल्ली, वृंदावन सहित अनेकों राज्य से लगातार यहाँ श्रद्धालु मन जो है आते रहिथे कहिके बताथे। और यहाँ के कुछ समस्या थोड़ी इहू ल हमन पूछबो। बाबा, यहाँ कुछ सुविधा, का सुविधा है, कुछ समस्या थोड़ी हवय? अरे समस्या, बड़ा समस्या वही है कि माने रोड ह हमन के नहीं बन पात है। बारिश होथे त यहाँ चिखला म चप्पल नहीं चले, आए जाए में बड़ा तकलीफ होथे। बात करबो ये स्थान के, तो यहाँ घर वर आऊ हेवय कि सिर्फ? बस ये दे तीने घर तो हमन ए करा। अच्छा। हाँ। मतलब कहे जाए तो कतेक दुरिहा होही कुल ये धाम से लेके शाखा? 1 किलोमीटर दूरी तक के है, 1 किलोमीटर दूरी ह बनाते देते हैं, बन जाती। सिर्फ 1 किलोमीटर ह बचे हेवय बने बर? बचे है, बने है बा। यानी कि बरसात म तो आना मुश्किल हो जावत होही। बड़ा मुश्किल हो जाथे, बड़ा समस्या हो जाथे। तो जैसे कि बात करें तो बतात हे कि मेन जो समस्या हेवय, समस्या ह सड़क के, और सड़क ज़्यादा नहीं है, सिर्फ 1 किलोमीटर ह सीसी रोड होय बर बने हे, बाकी तो पूरा चकाचक हे, अच्छा से बने हेवय। हमन खुद आए हन त देखेन, थोड़ा सा समस्या हे, बरसात म थोड़ा कीचड़ के भी समस्या बने रहत होही, ऐसे बताइस हेवय। तो आप मन ये सड़क के लेके कोई शासन प्रशासन, सरपंच ला नहीं बोले हवा? अरे, आज तक के कोई सरपंच मन ध्यान ही नहीं देथे। बनही गा, बनही गा, पास हो गए भर बोलथे, मगर बने तब। मतलब कहे जाए तो सरपंच अउ सब शासन प्रशासन ला ध्यान में है कि सड़क नहीं है, लेकिन हाँ, मगर ध्यान नहीं आप मन का मांग करहू हमर चैनल के माध्यम से? अब वही हमन के लिए वो रोड बन जाए। अब देख, इतना दिन हो गया आगे, हमन के ना तो इंदिरा आवास आइस, ना तो वृद्धा पेंशन मिलिस, ना तो लेटरिन बाथरूम बनिस, तो कुछ नहीं है हमन के। अच्छा, मतलब शासन प्रशासन से कोई सहायता हुआ नहीं मिला? हाँ, नहीं है। ठीक, हमर तिर जुड़े बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भैया। तो जैसे कि तपस्विनी माता भागमती देवी के पिताजी हमर तिर जुड़े रहिस, वो बताइस हे जो मेन समस्या है सड़क के है। तो मैं शासन प्रशासन संबंधित ग्राम बैटरी के सरपंच साहब तिर मैं मांग करहूँ कि ये जो धाम है यहाँ तक पहुँचे बर सिर्फ 1 किलोमीटर हर सीसी रोड होय बर बचे हे। और जैसे सीसी रोड बन जाथे तो यहाँ दूर दराज से और ज़्यादातर श्रद्धालु मन पहुँचे ल शुरू कर दिही। काबर बताइस हेवय कि वृंदावन, मथुरा, दिल्ली, महाराष्ट्र सहित अनेकों स्थान से यहाँ जो है माता जी के दर्शन करे बर आत रहिथे कहिके बताइस हेवय। मैं हमन ला बता देना चाहत हूँ कि अइसना पर्यटन स्थल या फिर कहीं भी छत्तीसगढ़ म हमन ला देखे ल नहीं मिले। बात करें रायगढ़ के तो सत्यनारायण साहू जी बैठे हे और साथ ही आप मन देख सकत हो यहाँ माता जी ध्यान मुद्रा म बैठे रहिथे, जो कि सुबह से लगातार शाम तक बैठे रहिथे। साथियों, आप मन ल बता देथंव, शाम कन सिर्फ प्रसाद स्वरूप फल के सेवन करथे करके पिताजी बताइस उंखर। मैं आशा करहूँ शासन प्रशासन संबंधित सरपंच साहब तिर कि जल्द से जल्द सड़क का कार्य शुरू करें, क्योंकि ज़्यादा नहीं बचे, सिर्फ और सिर्फ 1 किलोमीटर बचे हे। और इसने वीडियो के लिए तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।